ओम श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण प्रथम स्कंद अथ षष्ठ अध्याय। नारायणं नमस्कृत्यं नरो चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपात् तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। सूत उवाच शौनक आदि मुनि मध्ये सूत कहन्ति ज्ञानबोधे। शुण सकल मुनिजन से व्यास नारद प्रसन्न। एमन्ते नारदंक वाणी से सत्यवती सुत शुणी। नारद जन्म कर्म जेते हरिंकी भजिले जेमन्ते। ए सर्व कथा जानी मारे पुणी पूछिले आर बारे। व्यासोवाच थिले सन्यासी जेते दिन तुम्भकु कले मंत्र दान। संतोषे देई मंत्र दीक्षा गमिले जेणे तांको इच्छा। तद अंतरे कल किश तुम्भर प्रथम बयस। जन्म संचयी प्रजापति बाळुत काळु जेते गति। करी बंचंती प्राणी सर्वे तुम्भे बंचिल केउ भावे। काल प्रवेशे मुनिवर केन्हे छाड़िल कलेवर। पूर्वकल्पर ए विचार कि रूपे हेल जाति स्मर। तुम्भर ज्ञान देह अन्ते काल न हरिला केमन्ते। एमंत व्यास मुखु शुणी ब्रह्मानंदन वाक्य भणी। नारद उवाच शुण हे मुनि शुद्ध चेता मो जन्म कर्मर बारता। मोते परम ज्ञान देई विप्रे जे गले पथ चाही। मु पुणी प्रथम बयसे मुनि जनक उपदेशे। दीन बंचई माता कोले मन मो कृष्ण पाद तले। मोर जननी विप्र घरे सेवकी पणे दिन हरे। सेवई विप्र घरे नित्य न थाई आत्मार आयते। एकई पुत्र तार मुहि से मोते दंडे न छाड़ई। स्नेहे पोषई नीति नीति मोतहु नाही अन्य गति। मोरो निमित्ते भिक्षा अन्न बहुत कल्पे तार मन। सेवा पाइब अन्न काहि ब्राह्मण घरे जामिलई। मोते भुंजाई अवशेष मोर जननी करे ग्रास। संसार ईश्वर आयते एमंते गला दिना केते। मुसे ब्राह्मण घरे थाई संध्या सकाळ न जानई। बालक पंचम बयसे बंचई जननीर पासे। मोर जननी एक दिने ब्राह्मण घरे गोदहने। धेनु दोहन्ते पथे बसी सर्पे मिलिला पासे आसी। दैव जोगे से दंशिला तक्षणे जननी मोमला। मुहि मातांकु अग्नि देई भाळई चौदिग चाही। विप्रंक तहि मोर मन नित्य भाळई छन छन। ताहांकु भेटिबार अर्थे गली उत्तर दिग पथे। अनेक पुर नगर ग्रामे विप्रंकु खोजी पथ श्रमे। खेट खर्बट बाटी बने दुर्गम पर्वत कानने। पवित्र जले पुण्य तीर्थे देवे सेवन्ति जहि नित्ये। उत्तम सरोवर बने हंस सारस भृंगस्वने। पुणी मिलिली घोर देशे पूरित नलकुश काशे। हस्ती सेवित वन आदि जे स्वर्ण चित्र पुण्य नदी।
ବୈଣ ବିଲତା ଗୁଳ୍ମ ସାର ଦିଶଇ ଘୋର ଅନ୍ଧକାର ସର୍ପ ଉଲୁକ ଶିବା ଗୃହେ ବନେ ଭ୍ରମଇ ଏକା ଦେହେ ଏମନ୍ତେ ଭ୍ରମୁ ଘୋର ପଥେ ଶ୍ରମେ ପିପାସା ବୁଭୁକ୍ଷିତେ ଏମନ୍ତେ ଯାଉଁ ପଦେ ପଦେ ଶ୍ରମେ ପଶିଲି ନଦୀ ହ୍ରଦେ ଶୀତଳ ବାରି ସ୍ନାନ ପାନ କରନ୍ତେ ଗଲା ମୋର ଶ୍ରମ ସେ ନଦୀ ଜଳେ ପ୍ରାଣ ତୋଷି ଅଶ୍ୱତରୁ ତଳେ ବସି ଯେ ରୂପେ ମୁନିଙ୍କ ବଚନେ ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ଅବଧାନେ କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଯୋଗେ ଧ୍ୟାନ ମୁଁ କଲି ଅନୁରାଗେ ଉତ୍କଣ୍ଠା ଗଦ୍ଗଦ ବଚନ ଅଶ୍ରୁ ଜଳରେ ନେତ୍ର ପୂର୍ଣ୍ଣ ତକ୍ଷଣେ ପରମ ଆନନ୍ଦେ ହରି ବିଜୟେ ମୋର ହୃଦେ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରେମ ଭରେ ଦେହେ ଉଦ୍ଗମ ହେଲେ ତନୁ ରୁହେ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲି ଉଭୟ ଲୋକ ନ ଜାଣିଲି ରୂପେ କି ଦେବା ପଟାନ୍ତର ମନ ବଚନ ଅଗୋଚର ଦେଖି ଉଠିଲି ତତ୍କ୍ଷଣେ ବିକଳେ ଚିତ କର ଶଣେ ପୁଣି ରହିଲି ଦୃଢ଼ ଚିତେ ସେ ରୂପ ଦେଖିବା ନିମନ୍ତେ ସେ ହରି ହୋଇଲେ ଅନ୍ତର ଦିଶିଲା ଘୋର ଅନ୍ଧକାର ବାହୁଡ଼ି ଚାହିଁଲି ବାହାରେ ଦିଶ ଆକାଶ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ଭିତରେ ବାହାରେ ନ ପାଇ ଆକୁଳେ କମ୍ପେ ମୋର ଦେହି ଏମନ୍ତେ ଅନ୍ତରିକ୍ଷ ବାଣୀ କିବା ଅମୃତ ତରଙ୍ଗିଣୀ ମନ ବଚନେ ଅଗୋଚର ସ୍ୱଭାବେ ଗମ୍ଭୀର ସୁସ୍ୱର ପ୍ରସନ୍ନ କଲା ମୋର ମନ ଶୁଣିଲି ଆକାଶ ବଚନ ଏ ଜନ୍ମେ ଦେଖିବୁ ତୁ କାହିଁ ମୋହର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ କୁଜନ ଜନଙ୍କର ଚିତ କର୍ମ ବାସନାରେ ଜଡ଼ିତ ଯାବତ ଶୁଭାଶୁଭ କର୍ମେ ଚିତ ଆକର୍ଷେ ମତି ଭ୍ରମେ ସେ ମୋତେ ପାଇବେ କେମନ୍ତେ କର୍ମ ଆବୋରି ନାନା ମତେ ମୋର ସେବକ ସେବା ଫଳେ ତେଣୁ ଦେଖିଲୁ ମୋତେ ଡୋଳେ ମୁଁ ଯାର ଚିତେ ନିତ୍ୟ ଥାଇ ତା ହୃଦେ ଅମଙ୍ଗଳ କାହିଁ ଏବେ ସାଧୁଙ୍କ ସେବା କରି ଦୀର୍ଘ ଜୀବନ ଦେହେ ଧରି ଦୃଢ଼ ଭକତି ମୋର ପାଦେ ଚିତେ ପ୍ରସରୁ ଅପ୍ରମାଦେ ଏ ଦେହ ଛାଡ଼ି ମୋର ଧ୍ୟାନେ ଅନ୍ତେ ମିଳିବୁ ମୋ ଭୁବନେ ମୋର ବିଷये ତୋର ମତି କେବେ ହେ ନୋହିବ ଦୁର୍ଗତି ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟ ବାଧା ଯେତେ କେବେ ହେ ନ ଲାଗିବ ତୋତେ ମୋ ଅନୁଗ୍ରହେ ହେଉ ଜ୍ଞାନ ଏମନ୍ତ ଆକାଶ ବଚନ ସ୍ୱଭାବେ ସ୍ଫୁରେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ କେ ତାହା ଦେଖିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ସ୍ୱଭାବେ ରୂପ ନାହିଁ ଯାର ମହାମହିମା ନିର୍ବିକାର ସେ ବାଣୀ ଶୁଣି ଚିତ୍ତ ସ୍ଥିରେ ପ୍ରମାଣ କଲି ତାପୟରେ ମୋର ଜୀବନ କୃତ କୃତ୍ୟ ଶୁଣ ହେ ସତ୍ୟବତୀ ସୁତ ସେ ବିନୁ ନ ଜାଣଇ ଆନ ମୋ ସର୍ବଗତି ଭଗବାନ ଲାଜ ଭୟକୁ ପରିହରି ହୃଦେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଧରି ଅନନ୍ତ ନାମ ଗୁଣ ଯେତେ ଚିତେ ସୁମରି ଅବିରତେ ଭୂମି କରଇ ପର୍ଯ୍ୟଟନ ବିଗତ ରାଗ ତୁଷ୍ଟ ମନ ମଦ ମତ୍ସର ମାନ ତେଜି କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦୃଢ଼େ ଭଜି ଏମନ୍ତେ ଭ୍ରମୁ ଅନୁଦିନ ନିର୍ମଳ ହୋଇଲା ମୋ ମନ ଏମନ୍ତେ ମରଣ ନିୟତ କାଳ ହୋଇଲା ଉପଗତ ସଂଶୟ ସ୍ଫୁରେ ମୋର ମନେ ବିଜୁଳି ଯେହ୍ନେ ନୀଳ ଘନେ ଦିବ୍ୟ ସ୍ୱରୂପ ମୁହିଁ ଦେଖି ତକ୍ଷଣେ ଶରୀର ଉପେକ୍ଷି ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣ ଅନୁଗ୍ରହେ ଶୂନ୍ୟେ ଗମିଲି ଦିବ୍ୟ ଦେହେ କଳ୍ପାନ୍ତେ ଦିନ ପ୍ରଳୟରେ ଏ ସୃଷ୍ଟି ଦେଖିଣ ଉଦରେ କ୍ଷୀର ଜଳଧି ମଧ୍ୟରେ ସ୍ଥିତ ଅନନ୍ତ ଶୟନେ ଅଚ୍ୟୁତ
पशिली तार अभ्यंतरे निर्लेप निर्मल शरीरे जेबे सहस्र जुग गला शयनु अनंत उठिला तक्षणे ब्रह्मरूप धरी भूमि भी आई सृष्टि करी मरीचि आदि सप्त सुत ब्रह्मा मनरु हेले जात मुहि होइली तांको संगे संभूत विधातार अंगे निश्चल चिते दृढ़ व्रते एतिनी लोके भ्रमे नित्ये कृष्णर भावे भ्रमे नीति मोहर अव्याहत गति कृष्ण भक्ति भाव भोले मुहि गमई अंतराले देवंक मध्ये मुहि थाई नृत्य कराई कृष्ण गाई शुणी संतोष मोर बाणी वीणा गोटिए देले आणी शपथ स्वर विभूषणा सुस्वर नाद तीनि गुणा स्वर मूर्छना नाद बाई आनंदे कृष्ण गुण गाई निरते भ्रमे त्रिजगते शुण कहिबा जेते हरिर अभय चरण अशेष तीर्थंकर स्थान से पाद कले सुमरण शीघ्रे मोचिते नारायण आदित्य तेज प्राय दिशे अज्ञान तम वेगे नाशे से हरि चरितर गुण भूमुनि सावधाने शुण भवसागरे जेते नरे आतुर चित अभ्यंतरे विषय रसे सुजड़ित केबे हेनो हे शुद्ध चित अछंती भव सिंधु गर्भे से नरे केमंते तरिवे कृष्णर गुण गाथा घोषी आनंदे सुख नाबे बसी हेले तरिवे हरि गाई अन्यथा सुख लेश नाही जम नियम जोग पथे जे नर साधे अविरते एनाबो पाइब से काहीं जेबे गोविंदे चित्त नाही शुण हे सत्यवती सुत मोहर पूर्वर चरित जन्म कर्मादि मोर जेते कहिली तुम्भर अग्रते तुम्भर मन तोष अर्थे कहिली भक्ति जोगो जोगो जेते सुतोवाच सुत कहन्ति अनुरागे यज्ञे समस्त मुनि आगे नारद जन्म कर्म कथा विष्णु भक्तिर व्यवस्था व्यासंक आगे सर्व कही आनंदे वीणा वाद्य बाई आकाश मार्गे गले एके बिजुली जेन्हे बला हके धन्य महिमा देव ऋषि निरते कृष्ण नाम घोषी हरि गायने भोल होई विविध छंदे वीणा बाई निरते भ्रमे तिनि पुरे जगत संकटु उधरे बोलोई दास जगन्नाथ प्रथम स्कंदे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथम स्कंदे व्यास नारद संवादे अथ षष्ठो अध्यायः।